वृंदावन बिहारी लाल की जय। मोर सनना मोहन। पर वीणा बजावत हरि गुण गावय केशव। तैहा आकर लाज बचा देबे गा मोर भाई, मोहन भरे सभा दरबार में गा मोर भाई, तैहा आकर लाज बचा देबे गा मोर भाई। रानी द्रौपदी चिल्ला के कहे भीम, आज बिहन हे अंगना बाहरत, ये कमल फूल मिलिस हे। हाँ। एकर खुशबू अउ सुंदरता म मैं अब्बड़ मोहित हो गेंव। अच्छा। पर एहा मुरझा गे हे, अइला गे हे। हाँ। अगर तैं हा मोर से सच में प्रेम करथच ना भीम, हाँ। त अइसनेच फूल मोला ला के दे। हाँ। अरे देवी द्रौपदी के कहत देरी हे, भीम के करत देरी नइ ए रागी। अच्छा। तब के दारी भीमसेन पकड़े हाथ में गदा। गदाधारी भीम जावत हे रे, ये दे फूल बर भैया कमल बर ना, ये दे फूल बर कागा कमल बर ना, ये दे फूल बर का हो कमल बर ना। गदाधारी भीम जावत हे रे, ये दे फूल बर भैया कमल बर ना, ये दे फूल बर कागा कमल बर ना, ये दे फूल बर का हो कमल बर ना। जावत जावत भीमसेन देखथे। का देखथे? एक झन बूढ़ा बेंदरा बीच रद्दा म अपन पूछी लमाए बइठे रहिथे। हाँ। भीमसेन मार गुस्सा में चिल्ला के कहे, "अरे ए बेंदरा!" नइ सुनिच लगथे। हाँ रागी। ओ। भीमसेन अउ गुस्सा होगे, कहे, "अरे ए बेंदरा, काय? अगर तोर पूछी ह मोर गोड़ में खुंदा जतिस ना, हाँ। त रमजा के चकना चूर हो जतिस। हटा तोर पूछी ला।" अच्छा। हनुमान जी कहे, "गजब दूरिहा ला भागत आवत रहेंव भाई, हाँ। बुढ़वा शरीर हपट के गिर गेंव, हाँ। उठे के शक्ति नइ हे भैया, पर तैं तो दिखे म बने जवान अउ हट्टा कट्टा दिखत हस। हाँ भाई। थोकुन मोर पूछी ला रद्दा ले हटा देते भैया।" हाँ। भीमसेन चिल्ला के कहे रागी, "मैं तोर पूछी हटइया दिखत हंव का?" हाँ भाई। मार गुस्सा में भीमसेन 10,000 हाथी के बल से पूछी ला हटाए बर करथे। हाँ। पर एका पूछी ह टस से मस नइ होवय। हाँ। अउ जब पूछी ह टस से मस नइ होवय ना, त हनुमान जी भीम ला कहिथे, का कहिथे? "इही जगह कतली वन हे, जा केला खा के आ जा। हाँ। फिर पूछी ला उठा लेबे।" हाँ भाई। कई झन के बल हा भूख म तको नइ आवय भाई। ओ। भीमसेन कहाँ हार मानने वाला हे? हाँ भाई। 10,000 हाथी के बल से फिर पूछी ला उठावय। अच्छा। पर पूछी हा टस से मस नइ होवय। अच्छा। सावन बिना बिजली नइ चमके भैया, भादो बिना बरसा नइ होवय गा। सावन बिना बिजली नइ चमके भैया, भादो बिना बरसा नइ होवय गा। देख के भीमसेन मन मन शरमावे, मन मन मला जावे रे। सावन बिना बिजली नइ चमके भैया, भादो बिना बरसा नइ होवय गा। सावन बिना बिजली नइ चमके भैया, भादो बिना बरसा नइ होवय गा। भीमसेन समझ जथे रागी। हाँ। ये कोनो साधारण बेंदरा नो हे। अच्छा। अउ भीमसेन अपन दूनों हाथ ला जोड़ के प्रणाम करथे। हाँ। अउ रागी भैया, हाँ। हनुमान जी अपन असली रूप म आके भीम ला दर्शन देथे। दर्शन देथे। अउ समझाथे कि भीमसेन, हाय। जीवन में कभो अपन ताकत के ऊपर ना, हाँ, घमंड नइ करना चाहिए। नइ करना चाहिए भैया। अउ भीम ला कमल फूल के रद्दा बताथे। ओ। सदा तरोई नइ फूले हो, सदा सावन न होय, सदा जवानी न रहय। सदा तरोई नइ फूले हो, सदा सावन न होय, सदा जवानी न रहय। सदा जिए न कोय, सदा जवानी नइ रहय। सदा जिए न कोय, सदा जवानी नइ रहय। झार झाड़ लगा ले बम्बूर के रे आमा कहाँ ले होए, ब्रह्मा के लिखे विधान ये। झाड़ लगा ले बम्बूर के रे आमा कहाँ ले होए, ब्रह्मा के लिखे विधान ये। टार नइ टरे गा, ब्रह्मा के लिखे विधान ये। टार नइ टरे हो, ब्रह्मा के लिखे विधान ये। टार नइ टरे गा, ब्रह्मा के लिखे विधान ये। टार नइ टरे हो, ब्रह्मा के लिखे विधान ये। बोल वृंदावन बिहारी लाल की जय।